जोहार संगवारी हो, बड़े मन ला प्रणाम अउ छोटे ला प्यार। त मैं जात हव, अब भूख लगिस थोड़ा से, त जाथन तुहर मामा। टोरे लगे रहिस हवय, अभी तक भूख लागे। बैठे बैठे भी भूख लगथे। त तुहर मामा लाहे समोसा चाट, अम्मा के वर्ड मा का साहेब टोपी, त वही ला खाबो। दू ठो लाइस, एक ठो दीदी बर, एक ठो मोर बर। त दीदी खा डाले, मोर रखाए दे, त मैं भी खा लेथव। ए दे। त चला खा लेथन, ओकर बाद फिर आप मन से मिलबो। त ए दे संगवारी हो, ऊपर ले हमन ह आगी तापे बर इमन ल गिराए हन, गुलमोहर फूल के ओखर फर ए, है ना। त ए दे टूरा मन सकेलत हे ला, सकेल ना रे सोम। लावा रे, जल्दी जल्दी रे। त हमर अंगना में एक भी धूप नइ रिसे, त हमन आगे हन सब झन ऊपर में, सब झन मतलब चिंटू, दीदी अउ मैं, तीनों झन। स्वेटर टोपी लग गे हे हमर मन के अभी ले। कै बजे होही वो अभी? अभी 3:36 होत हे। हाँ, हमन ला ठंडा लगत रहिसे नीचे में, अति ठंडा लगथे हमर घर में। मैं दिखात हव, हमर अंगना ले एक भी धूप नहीं है। देखा अंगना ला, पूरा धूप चल दे, छानी ऊपर है बस एदे। हमर छाँव दिखत नहीं, देख छानी। ओ दे दीदी, ए दे मैं। अबे दे चिंटू। गोदू बच्चा, गोदू बच्चा, गोदू बच्चा। नहीं बोलो, नहीं, चिंटू है, बोलो। एला गोदू बच्चा कहिथव त कहिथे, गोदू बच्चा नहीं, चिंटू, चिंटू कहिथे। बोलना रे, नहीं बोलेगा? उठी। हाँ, कथे एड़ी ल टांगे हो, देखत हस? पूरा टांग दे हे अंगठी। त एदे संगवारी हो, रोटी पीठा बनत हे, चिंटू खा डरिस। अउ खाही चे हा। कैसे हो गया चिंटू? बेटा, हो गया। हो गया कि और खाओगे? हो गया चिंटू रोटी, अउ खाबे? और खाना बेटा? और? हाँ? और दे। और। आ गोलू, आप बैठो मेरे। हाँ ना, तो बैठा है ना। ए संगवारी हो, मैं नहा धो के तैयार हो गए हूँ। बिहनिया ले आज 7 बजे नहा डरे हूँ। त मैं 7 बजे के नहा डरे हूँ संगवारी हो, है ना, काबर कि कॉलेज जाना है, कल तो काम ह नहीं हो रहिसे, त आज जाबो संगवारी हो जल्दी, ताकि जल्दी हमर काम ह हो जाए, है ना। 10 बजे के पहली खुल जाए, ओकर पहली काम करवा लेबो संगवारी हो। रोटी खवाही, चल। त एदे चिंटू ह बइठ गे गोदी में, अउ खाबे हन बेटा, और खाओगे चिंटू? घाम, घाम, घाम। लजा के संगवारी हो। त एदे बना बना के गरमा गरम दे जाही अउ खात जाबो। हाथ ले, हाथ ले। का हो गे तोला? हाथ ले हूँ कहा थे। चल, चल, मम्मा। त एदे संगवारी हो, स्वेटर पहिरे के टाइम तो होई गे हे, सब स्वेटर पहिर डरे हे। सुबह से लेके शाम तक नहाथन, ओकर बाद फिर पहिर लेथन हमन। नहीं, गरम दिन भर। हमर मोजा अउ स्वेटर नहीं निकले। मोजा अउ स्वेटर परमानेंट। चिंटू बनाथे ते खाना, चिंटू ल देखा। क्या हुआ? बनाथे बता दे मामा ला। क्या सब्जी बना रहे बेटा? भाजी बोल दे। भाजी। ओ मन लगा रहे नहीं, मैडम, वो तेनो नंबर नहीं निकल सका है। इधर आ, इधर आ। भागो, बंदर आ रहे हैं। देख तो रंजीत के मन लगा के देख तो कहूँ मैडम। ये दे। त एदे संगवारी हो, मैं जाथव बारी म मेथी पत्ती लाए, घर म काहे कि नहीं हेवय, अउ त बारी म हे, त बारी म हे, टोर के लेगहूँ, दिखाथव आप मन ला। मेथी पत्ती निकल गे। अइसने उखाड़हूँ, टोरव नहीं, टोरहूँ त फिर ये हो जाही। तेखर से अच्छा उखाड़ देथव सीधा। ये देखो लाल भाजी कितना सुंदर निकल गे हवय, पूरा घना निकले। अउ एदे आलू मन निकल गे हे पूरा। त एदे मैं तोड़ लिया हूँ मेथी, अब मैं जात हूँ घर। ठंडा बहुत ज़्यादा लगत हे लेकिन। त एदे दीदी ला के दे दियो मेथी ला, एदे काट के ओहा रखत हे, अउ एदे लौकी ल भी काट डले हेवय। एती चढ़े हे पानी गरम गरम। चिंटू। चिंटू। छी रे, ये दे दे। हेड रे चला। खींच, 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 दादा, ये अलहन हे, लइका फेंक, अउ एक कोस दूरिहा। ए दे संगवारी हो, पानी छिंचत हन बारी में। हाँ, बहुत ठंडा हे, हाथ ह ठर गे हे पानी के लवई में। बने दिखत मेथी भाजी हे। त एदे संगवारी हो, हरे विष्णु भोग पत्ता। एदे नलो मन ह चलत रहिस हे। अउ ड्रम के पानी लेगत रहे, ठंडा हे तेन ला। एदे दीदी ह अपन एती बनात हे। का साग हे? बहुत सारा साग हे मिक्स। सबसे अच्छा सब्जी आज बनात हे हमारे यहाँ। दे, एदे झुनगा हे। ओदे आलू बरी। ये आलू एदे तले हे। अउ एदे छोटे छोटे बरी हे, अदौरी बरी, एहू तल दिए हे। अउ त आलू ह कइसे दिखत हे त? त एला उबाले हे ना, झुरगा वाले म, लाली झुरगा, तेखर साथ। अउ ओती बर बनत हे भाई, काय? काय? लौकी, ये सब पूरा मिक्स बनही। एक में मिक्स कर दूँ मैं। लौकी अउ वो सब एके म? सब एके म। मिठाही? त कैसे रही? मोला तो नहीं लगत हे। पहली बार खाहूँ। खा के देख। चलो, ठीक है। मन खेलत हे। अरे, ये मन के खिलौना। सो जा। ए दादा, ये कैसे नहीं सुतेगा? सुलात हे दे। सो जा। सो जा, चिंटू। ए दादा, ये कैसे नहीं सुतेगा? सुत, चल, सुत, सुत, सुत। अरे, भागेगा। चल, सुत, चल, सुत। नहीं, नहीं, नींद नहीं लगी है, बोल दे। नींद लगी है। नहीं सोऊंगा। नहीं सोऊंगा। खाना खाऊंगा। खाना खाऊंगा। आलू भुजिया खाऊंगा। दूध सा सूतो। नहीं है खाना। खाना नहीं है। चलो सुतो तो। खाना बनाओ ना दीदी, बोलो। अब खाना बनाथे मने दे। अब दे, मैं खाना बनात हूँ। ओके। ओके, बस। आलू भुजिया बनाओ। मैं चिकन बना रही हूँ। चिकन नहीं खाएंगे। चिकन नहीं खाएंगे। आलू भुजिया खाएंगे। आलू भुजिया पड़ा ना हो। आलू भुजिया खाएंगे। हो गया। ओके। ओके। एक भाजी। खाना दो। हाँ। ये ले, कुकरी। हाँ। कुकरी नहीं खाएंगे। कुकरी। आलू का भुजिया है। ओके। ओके। मैं खाऊंगा रे। सब खाना तो मैं खा ली। चूरे रही तो नहीं, कुकरी से ला खवा कही, आज नहीं खाएंगे कहा। चल दे मोला आलू भुजिया। चल दे मोला। मांजे पड़थे सब ला मुहिला। त तैं दीदी हस त? चल मांजे ला। पानी दे ना। दिन भर पानी पियत रहिथे, गरम पानी, पानी, पानी। ए ले। ए ले, आऊ। और बाजार भेज दे। जा बाजार से सामान ला। जा सब्जी लेके आबे बाजार ले। हाँ, ओके। बाजार में। हाँ, यहाँ सब्जी। में लाओ, इसमें लाओ। इसे रख दो। ओके। ओके। त ए दीदी ह धागा ला गुथत हे। मैं का होगे गुथे मम्मी बर कहे त हमन ला नहीं आए, महूँ ल नहीं आए। अम्मा करा पूछो त वो महूँ ल नहीं आए कहत हे। त ए दीदी ह गुथत हे भाई। एला फिर पहिनहूँ। आथे कि नहीं, बहुत दिन हो गए, छूट गए। उसने तो गुथे, उसने तो समझत हूँ, लेकिन एती गुथे चालू करब कि ओती समझ नहीं आथे। कसे में थोड़ा सा मोला वो होथे, कसावे नहीं अच्छा से, ढीला ढीला हो जाथे। एही मेर आके तो छींके ल मिलथे। त एदे चिंटू ह गणेशू ल देवत हे बोरोप्लस अउ तेल लगाए बर। लगा ले, ठंडा के दिन हे, तोरा फाट गे होही मुँह कान ह कहिके, है न चिंटू? गणेशू को दे रहे थे बेटा लगाने के लिए, तो नहीं लगाया। क्या बोल दिया? नहीं लगाऊंगा बोल दिया। हाँ। ये तुहर मामा हो गए तैयार। कहाँ जाथस जी? एतका बन ठन के। एतका बन ठन के कहिथे। तैं डेली इसना नहीं तैयार होवस ना, लोअर टी शर्ट में ऐसे पड़े रहिथस, बेगारी टाइप। इसमें तो टी शर्ट पहिरे हंव अभी। हाँ, तो जींस पहिने हस। तो जींस। ओ सैंडल वैंडल, जूता उता खोजत खाजत हस। मैं ह जात हंव बरेला, अपन एटीएम आए हे कि नहीं देखे बर जात हंव। ये 3 महीना हो गे हे बनवाए खाता, लेकिन अभी तक के नहीं आए एटीएम ह। जात हंव, पता करके आहूं, नहीं फिर दोबारा फॉर्म भर। पोस्ट ऑफिस में तो आज ही कह रहिस हे ना। हाँ। मोर कसे ल नहीं आवे ना। गुथई से। तो ये दे संगवारी हो, शाम के नाश्ता के रूप में भात बचे रहिस हे, तेन ला बघारत हे नानू ह। अउ ये दे मुरकू तले हे, अच्छा लगा था मुरकू ह। मैगी मंगाओ कहिके कहे हंव तो नहीं, खाना बचे हे, उही ल बघार देथन, अइसे कहिस हे, ठीक हे, आखिर खइता हो जातिस, तेखर ले अच्छा बघार के खा लेथन संगवारी हो। बघारे भात, संग में हे मुरकू, खरखरावत हे लेकिन बिकट। त पापा लाइसे धनिया अउ टमाटर, त फर धनिया ले दे, फेर मैं टोरत हंव। अउ दीदी एती बर अंडा आलू उबाले ल चढ़ा हे, एती मसाला के भी तैयारी कर डरे हवय। अउ एती चिंटू अउ श्वेता पढ़त हे। लो पढ़ दो बेटा, पढ़ा दो तो। पैसा मिलथे तोर खई में। कतका पाए? अभी नहीं पाए। भराए होही। भोन दिस तोला, हर ठन थोड़ी भराए रहे। पैसा वाले खाइए। पैसा बरसा होत। खजाना में मिलथे पैसा। ए उच मत चिन्हा दे। हाँ बेटा। बोलो। हाँ, डॉग आ गए। और क्या है? क्रो भी है। डॉग पानी में गिर गया। पानी में नहीं गिरा है बेटा, उसका खाना पानी में गिर गया है। वो शैडो है उसका, शैडो, तो वो डर गया है। नहीं, ओकर पिल्ला है। नहीं तो देखा संगवारी हो, कैसे ओढ़े ओढ़े है सब। ठंडा लगत रहे। हुई, हुई, हुई। अरे ठंडा लगत हे बेटी। वो दे, ऐड चलत हे, गोली खाथे, पानी पियत हे, दवाई। हाँ, एती बर टीवी चलत हे, तेला बतात चिंटू ह। तो कैसे ओढ़े ओढ़े हे तीनों के तीनों? अरे सियान मन कहे ते ना कोई गलत नो हे बेटी, सही बात हे। तभे सियान मन कहे हे कि लइका लंग लागव नहीं, जवान मोर भाई, अउ बुढ़वा ला छोड़व नहीं, कतको ओढ़य रजई कथे। त ये दे हम रजई ले ओढ़े हन सही सही में। दे, देला ठंडा नहीं लगे हो। तभे त कहत हे, लइका मन तीर नहीं लागव कहत हे। चिट्टू, चिट्टू, ठंडा लग रहा है? बहुत। ठंडा लग रहा है चिट्टू? एला कुछ नहीं लगे, अभी स्वेटर पहिर दूं तभो नहीं लगे, है ना रे? वो तो ओढ़े रहिथे तेनो फेंकथे। का खाता चिंटू? क्या खा रहे हो, बता दो। खाना खाएगा चिंटू? चिंटू खाना खाएगा? क्या सब्जी में खाएगा? अंडा। अम्मा खाना लाना कतरे से भी नहीं सुने। हाँ। अंडा बोल दे। वही। तो संगवारी हो, आज हमर सब्सक्राइबर मन के जन्मदिन हरे संगवारी हो, तो आज हमन उमन ला जन्मदिन के बधाई देबो संगवारी हो। राकेश खरे के जन्मदिन हरे संगवारी हो, तो ओला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। तरुण वर्मा के भी जन्मदिन हरे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। हेमलता यादव के जन्मदिन हरे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। अवन्या रात्रे के जन्मदिन हरे संगवारी हो, तोला जन्मदिन के बहुत बहुत बधाई अउ शुभकामनाएं। भगवान महाकाल ओखर हर मनोकामना ला पूर्ण करे। त संगवारी हो, चकरभाठा म राजो दाई हार्डवेयर दुर्गेश जायसवाल जी ह खोले हे उहाँ, तो उहाँ अच्छा अच्छा सामान मिलथे। एक बार उहाँ के सब्सक्राइबर मन जाके देख लिहा, है ना। अउ महाकाल से ही प्रार्थना है कि ओला बरकत दे दुर्गेश जायसवाल जी ला। त संगवारी हो, वीडियो कइसे लगिस हे कमेंट करके जरूर बताहा। अउ अपन मया दुलार अइसने बनाए रखा संगवारी हो। त अब आप मन हमला देवा विदा, आप मन से फिर मुलाकात होही संगवारी हो दूसरा अच्छे से वीडियो के साथ म। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।